सृष्टिरूपातं प्रीतिरूपाच पालने तथा संहृतिरूपान्ते जगतो स जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृति महामहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्तञ्च सर्वस्व गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा संस्त्री सरीश्वरी संह्रीं बुद्धिबोधलक्षणा लज्जा पुष्टि तथा तुष्टि शान्तिः च खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा शङ्खिनी चापिनी बाणभूषण्डी परिघायुधा सौम्या सौम्यधरा शेष सौम्यभक्तसुन्दरी परापरानन परमा तमेव परमेश्वरी यच्चिद्वस्तु सदसदखिलात्मीके तस्य सर्वस्य या शक्तिः सात्तं किं स्तूयते तदा जया तया जगत्सृष्टा जगत्पादात्मिको जगत् सोऽपि निद्रावसंगनीतः तस्तां स्तोतु महेश्वरः विष्णुशरीरग्रहणविशान एव च कारिदास्ते जतदस्ताङ्गस्तोतुं शक्तिमान् भवेत् कातमित्तं प्रभावै तैरुद्धारिदेवी संस्तुता मोहयितौ दुराधरसावतुरौ मधुकैटभौ प्रबोधं च जगत्स्वामी नियतामच्युतो लघु बोधश्च क्रियतामस्य हन्तुमेतौ महादूरौ এইভাবে দেবতারা দেবী মহামায়াকে জাগ্রতা করে তুলেছিলেন। তারা বলেছিলেন, তুমি জগতের সৃষ্টি পালন সংহার কর্ত্রী, তুমি বিষ্ণুকেও নিদ্রার অধীন করেছ। এই জগতে কে তোমার স্তবগান করতে সমর্থ? হে দেবী, উদ্ভক্ত প্রকারে কি অসাধারণ প্রভাবে পরিচিতা তুমি মধু কৈতব নামক অসুরোদ্দয়কে মোহিত করো। তোমার প্রভাবে অপ্রতিহত শক্তি জগৎপতি বিষ্ণুর জাগরণ হোক। অসুরোদ্দয়ের বধার্থে তোমার